हे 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 ला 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 ओ हो हो माँ तो सही तो जमर भी कथा है भी नहीं मागो मामो ममतामयी स्नेहमयी ममहामयी अरे माँ कहली ना तो सही तो कथा है भी नहीं माने है भी नहीं मागो मामो ममतामयी स्नेहमयी ममहामयी मागो मामो ममतामयी स्नेहमयी ममहामयी तो स्नेहरे तो प्रेमरे तो कलरे तो पणतरे मागो सदा अमृत झरई मागो मामो ममतामयी स्नेहमयी ममहामयी मागो मामो ममतामयी स्नेहमयी ममहामयी धन आपण सतरे मो उपरे रागिबिनी अभिमान करिबिनी तो अरे धन तो ऊपर केबे रागिची केबे अभिमान करिची सेई कथा तो ना माँ धन हे जीवन समर्पिबी मागो तोहरी सेवारे धूप दीप पूजिबी माँ तोरा श्री चरण रे ए जीवन समर्पिबी मागो तोहरी सेवारे धूप दीप पूजिबी माँ तोरा श्री चरण रे सकलरे पुण्य भूमि रे सकलरे पुण्य भूमि रे जन्मी निजको धन्य करई मागो मामो ममतामयी स्नेहमयी ममहामयी मागो मामो ममतामयी स्नेहमयी ममहामयी तो स्नेहरे तो प्रेमरे तो कलरे तो पणतरे मागो सदा अमृत झरई मागो मामो ममतामयी स्नेहमयी ममहामयी मागो मामो ममतामयी स्नेहमयी ममहामयी धन आपन किछि कहबा ପାଇଁ इच्छा अछि कौन कहबा को चाहछु ए तो मां पाकर प्रकाश कर हां मां
ଆପଣ ସତରେ ମୋ ଉପରେ ରାଗିବେନି ଅଭିମାନ କରିବେନି ତ? ଆରେ ଧନ ତୋ ଉପରେ ମୁଁ କେବେ ରାଗିଛି କେବେ ଅଭିମାନ କରିଛି? ବାସ୍ ସେଇ କଥା ମା। ଧନ ଦୀର୍ଘ 15 ବର୍ଷ ପରେ ମୁଁ ମୋ ଜନ୍ମ ମାଟିକୁ ପୁଣି ଥରେ ପଦାର୍ପଣ କରିଛି। ଆରେ ଧନ ହଁ ମା, ଦୀର୍ଘ 15 ବର୍ଷ ପରେ ମୁଁ ମୋ ଜନ୍ମ ମାଟିକୁ ଯେତେବେଳେ ପୁଣି ଥରେ ପଦାର୍ପଣ କରିଛି, ଧନ ସେଇ ଅତୀତର କଥା ଗୁଡାକ, ସେଇ ପିଲାଦିନର କଥା ଗୁଡାକ, ସେଇ ଛୁଆଦିନର କଥା ଗୁଡାକ ମତେ ବାରମ୍ବାର ଏ ମୋ ମନକୁ ଏ ମୋ ହୃଦୟକୁ ଆଘାତ ଦଉଛି, ଯନ୍ତ୍ରଣା ଦଉଛି, କଷ୍ଟ ଦଉଛି। ଆରେ ଦୁଷ୍ଟ ମା। ତୁ କଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ଅତି ଶୀଘ୍ର ପ୍ରକାଶ କର। ମା, ହଁ ସେଇ ଅତୀତର ସ୍ମୃତିକୁ ଫେରି ପାଇବା ପାଇଁ, ସେଇ ପିଲାଦିନର ସ୍ମୃତିକୁ ଫେରି ପାଇବା ପାଇଁ, ସେଇ ଛୁଆଦିନର ସ୍ମୃତିକୁ ଫେରି ପାଇବା ପାଇଁ ମତେ ଇଚ୍ଛା ହୁଏ ସେ ନିଘଞ୍ଚ ଅରଣ୍ୟ ମଧ୍ୟରେ ଥିବା ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନକୁ ବୁଲିଯିବା ପାଇଁ। କଣ କହିଲୁ କଣ କହିଲୁ କଣ କହିଲୁ? ତୁ ପରା ସେ ପୁଷ୍ପ ଉଦ୍ୟାନକୁ ବୁଲିବା ପାଇଁ ଯିବୁ? ହଁ ମା। ନା ତତେ ମୁଁ ଅନୁମତି ଦେଇପାରିବିନି। କାହିଁକି? କାହିଁକି ନା ହଁ ତୁ ତ ହଉଛୁ ମୋ ଏକଇର ବଲା ନୟନ ପିତୁଲା। ଆରେ ଧନ ହଁ ମା। ତୋତେ ଛଡ଼ା ନ ଦେଖି